तो का भइल उनका शरीर से 10 गो स्वरूप निकलल, उनका शरीर से 10 गो तेज निकलल। कौन कौन निकलल? कौन कौन? अंगुरी पगिना रावा सब गिनी। कालिका, तारिणी, बाला त्रिपुरा, भैरवी, रमा, बगला, त्रिपुर सुंदरी, कामाक्षी, देवी तुलजा, मोहिनी, 10 गो स्वरूप देवी माई के शरीर से निकलल। आ देवी माई के स्वरूप से जब निकलल तो देवता लोग आकाश से पुष्प के वर्षा कर कहलो कि ये माई तहरा मय रूप के पूजा हुई, मय रूप के पूजा हुई। तो भैया तने बढ़िया वह लैया है जे ना कले है जे गायत्री बाबा के बाबूजी गावत रहले, गायत्री बाबूजी गायत्री ठाकुर जी के बाबूजी गावत रहले, इनकर बाबू वही में लवंडा रहले, उ नाचत रहले। जमुना किनारे हमरो गाँव एक कान्हा घूम ले अइहा, अरे निश्चर के कैलू निर्भय ए देवी दुर्गा जय जय। तनी जोड़ी पर काम करत बाबू, ठाकुर जी के काम होता जोड़ी पर। तो निश्चर के कैलू निर्भय देवी दुर्गा जय जय। निश्चर के कैलू निर्भय देवी दुर्गा जय जय। आ वही घड़ी उनकरा के भक्त लोग नाम से पुकार ले। कौना नाम से? सृजनहार पालनहार, अब बार बार नमस्कार। माई सृजनहार है, पालनहार है। तार प्रसंग जब रहला इस समय के ना रहला प्रसंग। ई कौन प्रसंग है? उस सृष्टि के उत्पत्ति का कथा है, उस सृष्टि के उत्पत्ति के कथा है कि सबसे पहले दुनिया में के भइल? तब ब्रह्मा विष्णु महेश गोइलो आदि शक्ति भवानी के है। तब उलिया के गोइली तो जा करोड़ों ब्रह्मा विष्णु महेश खेलत रहले। ई कथा है। आ यही तरी तोहनी के चारू ओर गावेला सना आदत बना ले बड़ा। कहीं पिटात नहीं खसत तोहनी के, आ विदाई तोहनी के मिल जाला ना, जूता ना मिले। अरे कहतर जे कमलबास के बनहाइल हम देखले बनी, हम तो तरह के देखले बनी कमलबास के घर में सूत के गाड़ी मारवावत, वो तेल लगा के रेडी आपन दिन भुला जाता रहे आ कमलबास के बनहाइल देख लेते रहे। बबुआ सृजनहार पालनहार, बार बार नमस्कार। आ दुर्गम के करे वाली छय देवी दुर्गा जय जय। सृजन के करे वाली छय देवी दुर्गा जय जय। अमित भैया का का नाम बता देंगे, फोटो दे दो उनका का हैकर हैकर खींच के भैया हो जाए हम लगा देते भैया, हम लगा। अमित भैया तू कह देबो जे हम लगा देबो तो फिर हम निकलबो ना करब ना, वही पे तैयारे बिया। फिर हम लगा देबो तो फिर हम निकलबो ना करब। ओही में रही अपन, ओही में वो स्कैन करत रही। बबुआ मरलू अततैया मुदैया, आ वही घड़ी एगो माई के नाम पड़ल शाकंभरी। शाकंभरी जब राक्षस के वध कैली तो माई साग खैली, साग, यही से उनकर नाम पड़ल शाकंभरी। यही गावा तरह पार्वती के ले जा, लक्ष्मी जी के ले जा,
काली जी के ले जा, इनका बहिनी के ले जा, ले जाके चुटपुटिया ब्याह से ना बोला चुटपुटिया ब्यास ला हमने के बोली ले जा रे। ऐसे कोई ना छोटकन ब्यास से सरवन से मत ही गए हमनी के देख के ही बोले सीख गइल। पहले उस समय रहे हम डांट दी तो ही रोवे लगे, सरा मुती देवे आज बराबरी हमें खाली डांट दी तो ही माइक पर रोवे लगे। आई कहत जे तू ब्यास को वो बनबो ना, ना हित जानता नहीं कबो कबो छोटका लइका बा कहेले सो पापा हमारा खातिर कुछ कइले बड़ो, सही बात बा तू पापा हमारा खातिर का कइले बड़ो। हां अरे हम का करी, हम तो तोरे के कइले बनी तो हम का करी। कहेगा मरलू अततैया मुदैया अजय हो सकम भरी मैया आ मुठिए में रौरा पड़ल देवी दुर्गा जय जय। मुठिए में रौरा पड़ल देवी दुर्गा जय जय। अम्बा जगदम्बा मातारी अदा सहवन बुढ़ावा शिकारी आ कब कर भगिया मोर उदय देवी दुर्गा जय जय। कब कर भगिया मोर उदय देवी दुर्गा जय जय। तोरा व्यास के जहां से मन करी तहां से दब देब रे। तू खेलावा ना आवा जूली आवा तो एगो पप गीत गाई